सियावर रामचंद्र की जय। लाल देह लाली लसै और धर लाल लबू। वज्र देह दानव दलन। जय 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 कपीसु। जय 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 कपीसु। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिम्। यत् कृपालुमहात्मवन्दे परमानन्द माधवम्। श्री गुरु चरण सरोज रज, निज मल मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। विश्व वंदनी भारत माता के दुलौरिन बेटी, छत्तीसगढ़ महतारी के कोरा म बसे ये पावन धराधाम ढाबा, डाभा के पावन धरती म उपस्थित करुणामयी वात्सल्यमयी माता बहन मन ला और यहाँ उपस्थित बुजुर्ग, सियान, नौजवान साथी मन ला, साथे साथ ये मंच ला संचालित करत संचालक गुरु जी के श्री चरण कमल ला और ये आयोजन के समस्त पदाधिकारी गण मन ला, साथे साथ समस्त दानदाता विद्वत जन मन ला और कौशल्या भोजन भंडार में भोजन व्यवस्था में लगे रंधैया, परसैया, बटैया, आप सबके श्री चरण कमल ला पीपर के छइहां मानस परिवार, ग्राम परसोदा, जिला उत्तर बस्तर, कांकेर के डहर ले कोटिशः प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे, स्वीकारव। बड़े ही सौभाग्य के बात हे कि आज आपके पावन धराधाम में भगवान श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा रसपान के ही सुने के अवसर लगे। वास्तव में सज्जनों, ये विचारणीय बात हे कि हम ये मानव तन बना, ये सत्संग ही सबसे उत्तम काम हे। ये संसार में तो कई प्रकार के जीव हे, जड़ चेतन हे, लेकिन जे जीव हम पिंड से जन्म धरे हन, हमन का से जन्म धरे हन? तो पिंड से। अब पिंड से जीव तो बहुत धरे हे, ये धरती में विभिन्न प्रकार के जीव हे, 84 लाख योनि, हाँ, ओला भटक के ए मानव तन मिलथे। तभी तो कथे, ये मनुष्य ल ही मंदिर बनाए के सौभाग्य काबर प्राप्त होथे, कथा सुने के सौभाग्य प्राप्त होथे, हवन कराए के सौभाग्य प्राप्त होथे। हाँ, अउ जीव जंतु हे ये धरती में, तेमला काबर नी होय? जब पूछिस ना, त कथे, ये मनुष्य जेन ना, ये धरती में बइला, भैंसा, छेरी, गर जतिक हे, ये मन कर्म करके, हाँ, ये मन हा अपन कर्म के गति के फल ला प्राप्त करत हे। अउ ये मनुष्य तन जेन हे ना, ये अपन कर्म कमात हे। जब अच्छा कर्म करबे ना, तब जाके अच्छा तन मिलही। अउ जेन हा गलत कर्म करे हे, वो धरती में भोगत हे। हाँ, तो एक रामचरित मानस जेन हे, हमर बर एक धर्म ग्रंथ हरे। अउ ये धर्म ग्रंथ के सदुपयोग करन, हमला रस्ता रेंगे के का चीज सिखात हे रामचरित मानस। घर परिवार में चलना कैसे, सास बहू में संबंध कैसे रखना चाहिए, बेटा बाप में प्रेम कैसे होना चाहिए, भाई भाई में प्रेम कैसे होना चाहिए, ये रामचरित मानस हमला सिखात हे। हाँ, यही रामचरित मानस बालकांड दोहा क्रमांक 127 में आवन आप सबके बीच में चर्चा करबो। जी हाँ, गोस्वामी तुलसीदास जी महाराज का लिखे हे, आवन देखन। शंभु दीन उपदेश हित नहीं नारद ही सोहान। भरद्वाज कौतुक सुनहु हरि इच्छा बलवान। इही प्रसंग में चर्चा करबो। नारद जी ला कोन कोन जानथव बहिनी मन? के झन जानथव वो नारद ला? कोई एक झन जे उठाइस बस होथे। तहन कोई चीज नहीं जानो। रामायण के दिन होथे, 3 दिन, 2 दिन हे आज, 2 दिन के रहिसे, 3 दिन के ना, त कइसे नहीं जाना वो नारद ला कोई चीज नहीं बताई हे। चल कोई बात नहीं, हमन बताबो। अब कोनो भी शुभ कार्य करे से पहले अपने इष्ट देवी देवता के पूजा अर्चना वंदना करथन, ओसने आवन अपन प्रथम माता रानी के वंदना के संग जुड़न। बोले राजा रामचंद्र की जय हो। बोले राजा रामचंद्र की। बस्तर मा हे दंतेश्वरी मैया, महामाया महामाई। डोंगरगढ़ मा बइठे हे मैया, बगुला मुखी बमुलाई, बगुला मुखी बमुलाई। घाटी ऊपर ऊपरे मोर दिल सती माता, जोहर जोहर पाँव परो, सुघर हमर नाता। घाटी ऊपर ऊपरे मोर दिल सती माता, जोहर जोहर पाँव परो, सुघर हमर नाता। घाटी ऊपर ऊपरे मोर दिल सती माता, जोहर जोहर पाँव परो, सुघर हमर नाता। नाली नाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। नाली नाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। घाटी ऊपर ऊपरे मोर दिल सती माता, जोहर जोहर पाँव परो, सुघर हमर नाता। घाटी ऊपर ऊपरे मोर दिल सती माता, जोहर जोहर पाँव परो, सुघर हमर नाता। आज अंतिम दिवस हे भैया, कि काली अउ होही? आजे भर के ना, आज भर के राम कथा सजे पावन ग्राम डाबा में, है ना? तो बिल्कुल दोनों हाथ उठा के, केशकाल कोन कोन गे हो? केशकाल, बारह भावर मोड़ गा, 1 2 4 भैया, है ना? चलो, वो बारह भावर वाली तेली सती मैया के दरबार चले, दोनों हाथ उठा के, पीछे वाले भैया मन से, सामने वाले दीदी मन से भी निवेदन। बोला सरकार की। अब जब तक बैठे हैं, आप सबके आशीष मिलते रहे, है ना? जब तक आप सबके भजन में ताली बजती रही, तब तक बिल्कुल हम सब हैं। तो चलिएगा, दोनों हाथ उठा के और एक साथ कहना का, तुम लाली, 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 पीछे वाले, वाले, लाली, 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 तुम लाली, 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 तुम लाली, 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 तुम लाली, लाली, फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। तुम लाली, लाली, फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। घाटी ऊपर ऊपरे मोर दिल सती माता, जोहर जोहर पाँव परो, सुघर हमर नाता। घाटी ऊपर ऊपरे मोर दिल सती माता, जोहर जोहर पाँव परो, सुघर हमर नाता। तुम लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। तुम लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई अमर कथा गाता। जय हो मैया। हमर कथा गाथा। मैं लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई हमर कथा गाथा। बोल दंतेश्वरी मैया की जय हो। जय हो मैया। ओ, पिहू पिहू पपिहा बोले, बोले, बोले हो, कण कण के मेरा डोले, डोले, डोले। ओ, पिहू पिहू पपिहा बोले, बोले, बोले। ए भैया, कण कण के मेरा डोले, डोले, डोले। टुटुर टुटुर पैरी तुझे भावै सुन बगौरी, तोर लाली पीवर चुनरी कई पकड़ बने। तुम्हें लाली, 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 लाली। अतका ऊपर रथे भैया, है नहीं? आजे भरे काली आगे एक ना बजा के देख लू, भगवान कसम गांव भर बइठका हो जाही। भगवान राघवेंद्र सरकार के दरबार सजे भैया, और सत्संग की जगह ऐसे होथे जहां दोनों हाथ उठा के भगवान से कुछ मांगन। तो चलिएगा, बोल राघवेंद्र सरकार की। तुम्हें लाली, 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 लाली। तुम्हें लाली, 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 लाली। तुम्हें लाली, लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई हमर कथा गाथा। तुम्हें लाली, लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई हमर कथा गाथा। घाटी ऊपर ऊपर सती माता, जोहर जोहर पाँव पर सुंदर हमर दाता। घाटी ऊपर ऊपर सती माता, जोहर जोहर पाँव पर सुंदर हमर दाता। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई हमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई हमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई हमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई हमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो रे, महामाई हमर कथा गाथा। तुम्हें लाली लाली फुलवा चढ़ाए दियो मैया, महामाई अमर कथा गाथा। बोल राजा रामचंद्र की जय हो। चलो, आप सबसे निवेदन हे, बने जोरदार, हाँ, अइसे हाथ ला बने उठा लेवा। पहले उठा लेव ना, कइसे का टांगो, कथा वो, हाँ, वइसे, अइसे टांगो। हाँ, ये दीदी मन डहा आवाज नइ जाथे का? माइक वाला भैया, थोड़ा सा आवाज ला बढ़ाबे, तेरे जात ले। भैया मन डहा नइ आथे जी, आवाज आथे? हाँ, त लेन दा, उठाव ना, कइसे का? अइसे, अइसे, हाँ, अइसे उठाव। बढ़िया जोरदार उठा रहा हो। अउ माता मन के बने जोरदार जयकारा लगाना हे। इही अच्छा लगाथे कि चुप्पे मत मिटका हो ना, बताहूँ ओकर बाद में का होथे तेला ना। बोले तेली शक्ति मैया की, बोले दंतेश्वरी मैया की, बोले लखन सिया रामचंद्र की, बोले अपन अपन घरवाला की। बड़ झन हाथ ला खाल्हे डहा कर दे वो। मैं बनेच बात ला कहत हंव भाई, गलत नइ केहे हंव। हव, कइसे का? ये भीतरी में बइठे हे, घर वाला नो हे वो। ये शरीर हा, एक तन हा, एक ठन घर हे। अब ये घर ले कहीं चिरई निकल के चल दिस, त ये घर सुन्ना परथे, तहन कोई नइ राखे बहिनी। एला निकाल देथे ना। हाँ, ये बइठे हे मालिक हा, अब ये मालिक निकल गे, तहन ये घर के कोई रोल नइ। हाँ, त ये अपन घर वाला बइठे हे, इहाँ अंतर आत्मा में कोन बइठे हे? परमात्मा बइठे। वो परमात्मा बर चिल्लाव कहत हंव गा। बोले राजा रामचंद्र की जय हो। अइसे बने जोरदार जयकारा लगात रहो, अंतिम पड़ाव में हो। अब एकर बाद एक साल इंतजार करे बर पड़थे, पड़थे कि नइ पड़े? आने वाला साल में हमर गांव अउ रामचरित मानस होही, अइसे कहिके इंतजार करे बर पड़थे। हाँ, तो हमला बने बने अही कहत हो नइ आय भाई, हमर पहिनावा माल देखतेच हो। जानतेच हो, ये मन का जादा कहे सकी वाला बात हे। त वो उसने छरे, मति अनुसार राम गुण जइसे मति में ओसने बताए के प्रयास करबो, काबर हमर पहनई ओढ़ई ल देखते हव, इही ल कथे घला। जंगलिहा के जांग जांग, अउ आगी बरे बांग बांग, अउ कुकुर घूमे संग संग। अउ कहावत बनाए हे भाई। अउ जंगलिहा मन के पहिनावा बिल्कुल जांग जांग, ये माड़ी कटरहा हवे। हाँ, अउ 12 महीना आगी, अभी तुंहर ठंडा दिन में बारत हो कि गर्मी में घलक बारत हो तापे बर? जावत हो ते मन जाव भाई, अइसे बात नहीं, खटिया बलात होही। काबर रजई गद्दा मन कहत होही, "वहाँ हमर चपकइया कहाँ हे रे?" अइसे कहिके पूछत होही। हव, आज बने कइसे तो हल्का हल्का लगत हे, उहू मन खटिया में नाचत हे। ले जाव चपकहो, बढ़िया बात हे। तब अइसन बात हे बहिनी, ये राम कथा कभू नहीं मिले। त हमर डहर 12 महीना जंगल डोंगरी के तीर में लारी, अउ लारी में 12 महीना बड़े बड़े लकड़ी ल धराए रथे, अउ लकड़ी ल धराए रही, अउ 12 महीना आगी रथे, अउ ओकर संग एक ठन कुकुर, अउ कुकुर राखे के दू ठन फायदा। दू ठन फायदा कइसे? जंगल के तीर में लारी हे, रात बिकाल के कहीं जानवर आगे त अपन गोसइया ल भूंक के उठा देथे। हाँ, भूंक के उठा दिही, ओकर गोसइया जाग जही, सचेत हो जाथे। दूसरा फायदा, जब घलक कहीं वो जंगल में खेदा जाही, त वो कुकुर ओकर संग संग में जाथे, काबर चिर्रा मुसवा धरे ल मिलथे कहिके। दूनों झन धर के लानही, ओकर गोसइया भूंज काट के मस्त बना लिही, गुदा गुदा ल अपन खाथे, हड़ा हड़ा कुकुर ल धरा देथे। तब ले कुकुर ओकर संग ल नइ छोड़े। हाँ, दूसरी बात, हमर डहर कहीं सगा सील चल देहो, पहुना कथों वो, हव, सगा सील चल देहो नहीं, तहन मस्त खवाही पियाही, बढ़िया व्यवस्था, अच्छा रही व्यवस्था ना। अउ का कही, खवा पिया लिही सगा ला, चल सगा लारी डहा कही, लारी डहा मस्त लेगही, लारी के खाल्हे में लेगही अंगेठा के तीर में, अउ सगा ला का कथे, अलंग ना पलंग, चल सगा भुइयां में ढलंग कथे। हमर करा गद्दा नहीं हे भाई, हमर करा पलंग नहीं हे। हाँ, हमन भुइयां के सुतइया हरन, इही लारी में सुतथन, अइसे कही सगा ल व्यवस्था। ये बस्तर आय बहिनी हो, उही बस्तर ले आए हन। तो मति अनुसार भगवान के कथा ल कहे के प्रयास करबो, तभी तो किहिस कथे एक दिन हनुमान जी महाराज तुलसीदास करा जाइस कथे, अउ तुलसीदास ला किहिस कथे, ए तुलसी, ते धन्य हस जी, कि ये कलयुग में राम कथा लिख के गंगा बोहा दे तुलसी, गंगा बोहा दे ते। हाँ, ये रामचरित मानस ला तीसरा गंगा बताए गे हे बहिनी हो। ये रामचरित मानस ला तीसरा गंगा बताए गे, तभी कथे ना, राम कथा मंदाकिनी चित्रकूट चितु चारु, तुलसी सुभग सनेह बन, सिय रघुबीर बिहारु। ये चित्त में, हृदय में ना, कोन ला विराजमान कराना हे? भगवान राम ला, माँ सीता ला, भाई लक्ष्मण ला अगर ये हृदय में स्थान में जगह दे दे ना, तो ये चित्र जेन चित हे ना, वो चित्रकूट बन जाही। हाँ, चित्रकूट बन जही ओहा। तभी तो माता पार्वती पूछिस कथे शंकर जी ला, ए प्रभु, आप बताओ, ये कथा आप अभी कहत हो कि ये कथा ला अउ पहिली से कहत रहे हो, अइसे किहिस। भगवान शंकर कथे, पार्वती, ये कथा जेन हे ना, ये मोर हृदय में रहिस हे। ये कथा ये हृदय में रहिस हे, तभी हन भगवान शंकर कथे, रचि महेश निज मानस राखा। ये रामचरित्र ना मोर हृदय में रखे रहे हों पार्वती। हाँ, ये विचार के देखन, रामचरित मानस सुने में शांति प्राप्त होथे कि नहीं होय? होथे ना? जेकर मन अगर अशांत हे, वो ये रामचरित मानस के जगह में आ जाओ, भागवत कथा के जगह में चल दे, अशांत मन ला शांति प्राप्त होय बर पड़ही। हाँ, शांति होय बर पड़ही। ये रामचरित मानस हरे। एक विचार करके देखन, काकरो शांति ला कोई चुरा सकथे का? चुरा डारही का काकरो शांति ला कोई? ए दीदी करा शांति हे, अउ ओकर करा अशांति हे, त एकर शांति ला चुरा दिही? नहीं चुरा सके। न शांति ले के चीज हरे, न चोरी करे के चीज हरे। शांति प्राप्त करना हे तो राम कथा के जगह में आ जा, अउ भगवान के स्मरण में अपन हृदय ला, चित्त ला लगा ले। वो चित्त जेन हे चित्रकूट हो जही। बोले राजा रामचंद्र की जय हो। आवन कथा प्रसंग में चलथन। कथा प्रसंग आप सबके बीच में नारद मोह हे, अउ नारद मोह में कहे हे, शंभु दीन उपदेश हित नहीं नारद ही सोहान। कोन उपदेश दिस? नारद ला। नारद ला कोन उपदेश दिस? नारद। नारद के बात ह कभू रद्द नी हो सके, ओला कथे नारद। वही नारद हरे, जेन हा कुछ क्षण के लिए एक जगह टिके ओहा। एक दिन नारद ला अइसन जगह मिलिस हिमालय पर्वत के गुफा में, जइस मस्त पानी झरझर झर बोहात हे। नारद कथे, बड़ा आनंद के जगह हे ददा, अइसे कहिस, बड़ा आनंद आत हे। भगवान हरि के स्मरण करत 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 में नारद जेन हे गुफा में बइठ गे कथे वो। नारद कथे, अरे, बड़ा विचित्र बात हे, आज मैं अतिक टाइम तक के एक जगह स्थगित हो गया मैं। हाँ, ज्यादा टाइम तक के नारद हा नी बइठ सकत रहिस एक जगह। कोन ओला श्रापित कर रहिस बहिनी हो? एको झन हाथ उठा देव ना वो, दू दिन ले रामायण होहे ते। एको झन कोई घला, बहिनी मन ला कहत हंव, काबर मातृ शक्ति हरव। कोई नी उठाव, सही। नारद ला श्रापित करने वाला सती के ओकर ददा, का नाम रहिस हे ओकर? दक्ष प्रजापति। हाँ, दक्ष प्रजापति जेन हे ना, ये सृष्टि ला बढ़ाए बर नहीं, 5000 संतान उत्पन्न करिस कथे। अब 5000 संतान ला तपस्या में भेज दिस कथे, तपस्या करके आओ, शक्ति प्राप्त करके आओ, अइसे कहिके। हाँ, अउ जब ओमन तपस्या करके आत रहिन ना, वो रब ले मिल के कथे नारद ह, वो नारद ह रब ले मिलिस नहीं, मिलिस ता नारद कथे, कहाँ जा रहे हो जी? अइसे कहिस ओला। कहाँ जा रहे हो तुमन? हाँ, अइसे कथे। त हमर ददा के आज्ञा रहिस हे, हमन तपस्या करे ल जा रहे हन। तपस्या कंप्लीट कर देव? हाँ, कर डारेन। अब तुमन आवत हो, कहाँ जाहो? घर। घर जा का करहो? बर बिहाव। हाँ, बर बिहाव करके माया में फंसो। हाँ, ये रक्त से विरक्त हो जाओ। ये माया के दुनिया में कुछ नहीं है। 5000 ओकर संतान ला विरक्त करने वाला कोन हरे? त ये नारद हरे। प्रजापति बड़ गुस्सा हो गे दक्ष महाराज। हाँ, दक्ष महाराज बड़ गुस्सा हो गे, किहिस कथे, ये नारद, अब ते मोर 5000 पुत्र ल ते हा विरक्त कर दे ना, अब देख, मैं फिर उत्पन्न करत हों किहिस। प्रजापति जेन दक्ष महाराज हे ना, वो 1000 पुत्र फेर करिस कथे उत्पन्न। 1000 पुत्र, अउ 1000 पुत्र ल फेर भेजिस कथे वो तपस्या बर। जइसे तपस्या करके आत रहिस हे नारद, फेर अमर गे कथे टक ले। हाँ, नारद अमर गे किहिस कथे, कहाँ जा रहे हो जी? नारद महाराज ला प्रणाम करिस, मुनिवर, हमन तपस्या करके हमर पिताजी के आज्ञा के पालन करे, तपस्या करके आत रहे हन, हाँ, आए हन अभी। नारद कथे, अच्छा तपस्या करे, बढ़िया करे, बढ़िया बात हे, कइसे करहो? हमन घर में जाबो, हमर पिताजी के आज्ञा के पालन करबो, जइसे बोलही ओसनेच करबो। त नारद फिर उपदेश दे दिस कथे, ये जीवन में माया मोह में फंसना अच्छा बात नहीं है। 5000 अउ 1000 दोनों पुत्र ल विरक्त कर दिस। दक्ष प्रजापति जेन हे ओला श्रापित कर दिस कथे, ए नारद, ते आज मोर जतिक परिश्रम रहिस ते में पानी फेर दे नारद। आज के बाद ते कुछ क्षण के लिए ही एक जगह रबे, एकर बाद तोला ज्यादा समय प्राप्त नहीं हो सके किहिस कथे। क्षण मात्र नारद रहय। अब आजकल तो गांव-गांव में नारद रथे वो, तुंहर गांव में रथे नहीं रहय? नहीं रहय तुंहर गांव में? हमर गांव डहर रथे। हाँ, ओकर करा बइठही तहन का कही, दई, तोर सास ह तोला कतिक पियारथे गे। हाँ, ये घर ले वो घर जही, वो घर ले वो घर जही, ये घर के बात ल वो घर लेगही, वो घर के बात ल वो घर लेगही। वही तो नारद हे। अब आजकल सबले बड़े नारद हो गे हे मोबाइल। का हो गे हे? मोबाइल। का साग ए बहिनी कहिस, मुरई भांटा अइसे कहिस। हाँ, फट ले बता दिही, इहाँ के ला कहाँ ले, 100 किलोमीटर धुरिया में तहूँ लेग जाथे। बोलिए राजा रामचंद्र की जय। आवन, आप सबके बीच में एक भजन। बोल राजा रामचंद्र की जय। हाय रे, हाय रे, हाय रे, सरगुजा नाचे, अल्लथी कलथी मांदर बाजे, हाय रे, सरगुजा नाचे। रिरी लो, री लो रे, लो रे ला रे, साय रे लो रे रे रे, लो रे ला हो। अब हमर बस्तर के वो संस्कृति के वो भजन आप सबके बीच रखे के प्रयास करत। झुमुक साय रे लो रे रे ला, रे लो रे रे ला। सिटक साय रे लो रे रे ला, रे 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 ला। चलिए, दोनों हाथ उठा के बिल्कुल भजन में आ जाते हैं। संग गोठियावा, बस्तरी ह गोठ गोठियावा। जावा, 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 जावा रे, बस्तरी ह संग गोठियावा, बस्तरी ह गोठ गोठियावा। नोनी बले जावा, बाबू बले जावा, घर चुका पहलू जावा, बस्तरिया संग गोठियावा, बस्तरिया संग गोठियावा। जावा, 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 जावा रे, बस्तरिया संग गोठियावा, बस्तरिया संग गोठियावा। जावा, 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 जावा रे, बस्तरिया संग गोठियावा, बस्तरिया संग गोठियावा। जावा, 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 जावा रे, बस्तरिया संग गोठियावा, बस्तरिया गोठ गोठियावा, बस्तरिया संग गोठियावा, बस्तरिया गोठ गोठियावा, बस्तरिया संग गोठियावा, बस्तरिया गोठ गोठियावा। बस्तरिया संग गोठियावा, बस्तरिया गोठ गोठियावा। बोले राजा रामचंद्र की जय हो। बड़ झन दीदी मन ओंघात हे, बड़ झन मन उठ उठ के जात हे। त मैं अतरीच कहात हूँ बहिनी हो, जयकारा लगाओ, ताली बजाओ नहीं, त ये कथा ला पहिली बता लेत हूँ, ओकर बाद तुमला जयकारा अउ ताली बजाओ। इही रामचरित मानस के बात हे, ये रामचरित मानस के बात हे। अउ जतिक झन ओंघात हो, तेमन जाग के बने सुनो, बतात हूँ। भगवान अयोध्या में कोन रथे? भगवान राम रथे ना। हाँ, अयोध्या, आज अयोध्या ये का ढाबा हो जाथे गा मोर से, हव, ढाबा। हाँ, ये हा अयोध्या बन गे हे। अब इहाँ भगवान श्री राम जी के निवास हो गे हे, ठीक हे ना? ओसने अयोध्या में भगवान राम हा रावण के वध करके अयोध्या में ना निवास करिस। त कुंभकर्ण सन कोन रिहिस हे वो? कुंभकर्ण के दिन खाय अउ के दिन सूते? एक दिन खाय अउ 6 महीना सूते। हाँ, वहू ला मार दिस युद्ध में, मार दिस। अब बिचारी निंद्रा देवी का करे? अयोध्या में प्रवेश नहीं करे। देखो, अयोध्या के ओकर जेन का कथे वो, सीमा रथे नहीं गा, सीमा रेखा, त अयोध्या में प्रवेश नहीं करे, अयोध्या के बाहर में रोवत रहय कथे। अब माता मन के रोवई ल माताच मन जानथो भाई, हमन तो नहीं जाना। त रोवत रहय कथे वो, सिसकी मार मार के रोवत रहय। त राम जी जेन हे ना, अपन महल से देख आवाज ला सुनिस कथे, वो मंत्री मन ला किहिस कथे, "अरे मंत्री, ये आ तो तें हा," अइसे किहिस। मंत्री जइस, "का बात हे महाराज?" "ये एक माता राम सिसकी मार मार के रोवत हे, ये कोन ए, पता करके आ," किहिस। मंत्री मन भागत भागत जइन कथे सीमा में, सीमा में रोवत रहय कथे माई लोगन वो। पूछिस कथे मंत्री हा, "ए माता, ते रोवत काबर हस, तेला बता ना," अइसे किहिस नहीं। त किहिस कथे, "मैं तोला नी बतांव, त ते कोन ला बताबे वो? मैं तोला नी बतांव। ये जे इहाँ के राजा हे ना, वो राजा ल बताहूँ मैं हा। वो राजा ल बताहूँ, ओला बला के लान," किहिस कथे। मंत्री भागत भागत भगवान राम करा फेर जइस कथे, भागत भागत चल दिस। अउ जइसे जइसे कथे, "प्रभु, आप ला बताहूँ," कथे, "जेन भी बात हे ना, वो तोला बताहूँ," कथे। भगवान राम कथे, "अइसे कोन सा बात हे जेन मंत्री ला नहीं बताइस, वो मोला बताही?" भगवान राम जइस कथे सीमा में, जइसे जइस कथे नहीं, निद्रा देवी रोवत रहय सिसकी मार मार के। निद्रा देवी रोवत रोवत कथे, "माता," हाँ, मंत्री पूछिस, "ए माता, यही राम जी हरे जेन अइसे बलाय ल जा रहे हों ते?" अइसे किहिस। भगवान राम पूछिस कथे, "ए माता, ते रोवत काबर हस, तेला बता। ये अयोध्या में अइसे कोन सा दुख आ गे हे, जे मोर रहिते तोर दुख के हरन नी होही?" त निद्रा देवी किहिस कथे, "आज मोर दुख के हरन अउ मोर दुख के कारण तिही हरस। मोर दुख के कारण तिही हरस। जेकर संग में रहि के एक दिन खाय बर उठे, 6 महीना ले सूते, बड़ा आराम से ओकर संग में रहेंव मैं हा। आराम से ओकर संग में रहेंव, आज मार दे ओला, आज मार दे ते दर दर के भटकत हों मैं हा। मोर कोई सम्मान नहीं हे मोर। जब रोए बर लगिस कथे ना, भगवान राम किहिस कथे, ए निद्रा, ते चिंता मत कर, तोरो बर स्थान बनात हों मैं। ए निद्रा, चिंता मत कर, तोरो बर स्थान बनात हों मैं हा। जा, मैं तोला वरदान देत हों, जहां जहां मोर कथा होही, जहां जहां मोर कथा होही, अगर मन अउ श्रद्धा से, मन, श्रद्धा और विश्वास से अगर मोर कथा में ओकर मन नी लगही ना, ओकर ऊपर जाके झपा जबे किहिस कथे। हाँ, ओकर ऊपर जाके झपा जबे ते। हाँ, तहान ओकर मुड़ी ला गाड़ी के धुरा पटकथे नहीं, तइसे आगू डहा पटके के चालू करही किहिस कथे। तभे निद्रा देवी के प्रभाव हरे, जब भी राम कथा में मन नहीं लगही ना, तो आके आँखी में आके बस जथे वो। अउ जेन मुड़ी, ये मस्तिष्क में का हे, इही में दिमाग हे नहीं, त ओमे केंद्रित कर लेही, त मन कहाँ कथा में होही वो। तो मन ला भगवान के कथा में बिल्कुल लगा लेवन, निद्रा देवी ल जाए ल पड़ही। बोले राजा रामचंद्र की जय हो। आज कामदेव विजयी कोन हरे? तो नारद हरे। गुफा में भगवान श्री हरि के तपस्या करिस, तपस्या करे के बाद कामदेव विजयी हो गे। आज भगवान शंकर करा पहुंच गिस कथे, शंभु दीन उपदेश। बोले राजा रामचंद्र की जय हो। ये श्रद्धालु भैया एक झन आए रहिस हे, कांकेर के राजा महाराज के तीर में पहाड़ हे, वो पहाड़ वाली माता के नाम से 500 रुपया समर्पित करे हे। बोले उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। अउ जोरदार ताली एक रूप बजा दे। निवेदन हे आप सबसे, काबर कलयुग में सबसे सर्वश्रेष्ठ उत्तम माने गे हे दान। धर्म के चार चरण होइस, एक चरण त्रेता में चल दिस, दूसरा चरण सतयुग में चल दिस, तीसरा चरण द्वापर में चल दिस, अउ एक चरण बाँचे हे कथे वो हरे दान। अउ भैया, मैं छोटे से मैं एक ठन भजन गात हूँ, सब्बो झन बढ़िया ताली बजाहू, नींद भगाए ल पड़ही बहिनी हो। हाँ, अउ जय होवय भैया तोर जय होवय जी। गरीब बस्तरही के नाम में गाना गाना हे कथे। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। जय होवय भैया तोरे जय होवय जी, अउ जय होवय दाऊ तोरे जय होवय जी। दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय जी, जय होवय दाऊ तोरे जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय जी, जय होवय दाऊ तोरे जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। बोले राजा रामचंद्र की जय हो। अइसने श्रद्धालु भक्त हे आकाश बादल मेघा चक्रधारी के द्वारा, भगवान महासमुंद के रहने वाला हे, एकर द्वारा भगवान के चरण कमल में 50 रुपए समर्पित करे हे। बोले उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। दुष्यंत, धन्यता, प्रभास चक्रधारी ढाबा, मोर ओतने हो जाथे भाई, जेकर द्वारा भगवान के चरण कमल में 50 रुपए समर्पित करे हे। अउ भैया जी ला कथे भाई, जस गीत कथे, अउ कोनो ल चढ़ जही लगा। देखो भाई, ओकरे पर से हमन कहत हन। आओ। आखिरी में गाय के प्रयास करबो। बिल्कुल, आप सबके फरमाइश पूरा होही। भैया कहात रहिसे, रसोई वाला भैया ह, कौशल्या भोजन भंडार में व्यवस्था में लगे रहिसे ह, भैया हमन ह इहाँ सुने ल नी पान, खाना खाए जा रहे हन त बिल्कुल नाचबो कूदबो अइसे किहिस त भाई, बिल्कुल स्वागत हे केहेंव मैं। अउ ज्यादा नींद आत होही, नाचे कूदे बर लागत होही, ते बिल्कुल भजन के तैयारी कर लेबो। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। आवन आप सबके बीच में भजन। बोल राजा रामचंद्र की जय। भक्ति बांध डोरी ना, ना संगी, मन मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति ना। भक्ति के बांध डोरी ना, ना संगी, मन मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति ना। भक्ति के बांध डोरी ना, ना संगी। मन मा भक्ति ल जगाना हे तो कइसे जगाना पड़ही भैया? हाथ ल खुल्ला करके। कोनो रामचंद्र जी भगवान ही के ना जी, आप सबके मुट्ठी बंद रही ना, नहीं का। जब तक खुले हाथ नइ दिखे भगवान रामचंद्र जी कोनो ल प्रदान करने वाला नहीं हे। तो दोनों हाथ उठा के, बिल्कुल दोनों हाथ खुल्ला करके भगवान राघवेंद्र सरकार से मगन कि बोल, बोल, का बोलना हे? मन मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति ना, ये तेरे तन मा रमा ले भक्ति ना, मन मा जगा ले ज्योति ना। दोनों हाथ उठा के। हरि बोल। जय हो। श्री राधे। जिंदगी मा ककरो बर वो बेकार, जीवन मा ले ले सुख बर बांटा। ये दीदी जिंदगी मा ककरो बर वो बेकार, जीवन मा ले ले सुख बर बांटा। मन मा जगा ले ज्योति ना, ना संगी, तन मा रमा ले भक्ति ना, मन मा जगा ले ज्योति ना, भक्ति के बांध डोरी ना, भैया, मन मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति ना। जय हो। हरि बोल। मिले मौका कर ले भजन ला, संगी तैं कर ले काया के जतन ला। मन मा बसा ले भक्ति ना, ना संगी, तन मा रमा ले भक्ति ना। बोले राजा रामचंद्र की। चलो, जोरदार जयकारा हो जाए। नींद भगाना है तो भगवान के नाम लेना जरूरी है। अउ जयकारा जेन भी रामायण वाला आके लगवात रहिस होही ना, ते जयकारा हा रामायण वाला नोहे बहिनी। यहू ल विचार कर लो हो ना भाई, जेन हा जेन ला पुकारही ओकरे ल सुनही। मैं पुकारहूं ना त का कही, परमात्मा पुकारत हे कही, कही कि नहीं कही? तो ये जयकारा अपनेच बर हरे, बड़े जोरदार हाथ उठा के जयकारा लगाओ, बोले राजा रामचंद्र की। राधे राधे। ये लइका कहा चाय पिया दे कथे। राधे राधे केहे ल केहेंव वो, हैं? चल कोई बात नहीं, चाय के व्यवस्था भी करही आयोजक समिति वाला मन हा। नींद भगाए के दवाई हरे भाई वो। तब आज नारद महाराज जेन हे कहाँ पहुंच गे? शंभू जी करा, भगवान शिव करा। अउ शिव करा पहुंचिस अउ का कथे, मैं कामदेव ला जीत गेंव। कोन ला जीत गे? काम, काम ला जीत गे। भगवान शंकर कथे, बड़ा अच्छा के बात हे। हाँ, काम ला जीत गे, बड़ा अच्छा के बात हरे। जइसे काम ला जीतेंव किहिस तहान फिर भगवान शंकर कथे, त कहाँ जाना होही नारद कथे, त नारद ला कथे, त नारद ह कहाथे, मैं ब्रह्मा जी करा जाहूं। अब नारद ह ब्रह्मा जी के 10वां मानस पुत्र हरे। का हरे? 10वां मानस पुत्र हरे। त मोर ददा करा जाहूं किहिस नहीं, त भगवान शंकर कथे, एक काम कर नारद, ये बात ला मोर करा बताए तइसे अउ काकरो करा झन बताबे, अइसे किहिस नहीं। नारद के मन में बड़ा शंका होगे कथे। जब कोई चीज अच्छा काम कर रही कोई आदमी नहीं, त मन में जेन बात रथे ओला बताए बताए ल भाथे वो। हाँ, हमन घलक जाबो नहीं, कहाँचो अच्छा बने स्थान लानबो नहीं, त हम उहाँ बढ़िया स्थान लाने हन जी। मन होथे कि नहीं होय? हाँ, ओला एक जगह नहीं, 10 जगह बताबो। नारद मन में एकदम प्रफुल्लित रहय कि मैं काम ला जीते हंव, अउ काम ला जीत गे हंव, मोला मत बताबे कथे, मैं कइसे रुकंव? नारद के मन ह बड़ पुचपुचहा। नारद चल दिस कहाँ? ब्रह्मा जी करा। ब्रह्मा जी ला जाके प्रणाम करिस, ब्रह्मदेव प्रणाम। ब्रह्मा जी कथे, बड़ा अच्छा बात हे नारद, बड़ दिन में दिखे हस। ब्रह्मा जी करा जइस नारद नी रुके वो, नारद रुकबेच नी करिस, बताइस कथे, पिताजी, मैं हा हिमालय पर्वत के गुफा में तपस्या करेंव, काम ला जीत गेंव किहिस कथे। ब्रह्मा जी घलक बढ़िया बात हे, जेन काम ला जीत गे ना त अच्छा बात हे किहिस कथे, बढ़िया बात हे। तब इहां ले कहां जाबे नारद? त मैं अब बैकुंठ जाहूं, भगवान हरि करा जाहूं। तब ब्रह्मा जी उपदेश दिस कथे, देख नारद, मोर करा जेन बात ला ते बता हस ना, एला विष्णु करा मत बताबे ते। नारद के मन में थोड़ा से अउ व्याकुलता आगे कथे, देखो, मोला जेन आदमी ल कथों ते आदमी मत बताबे कथे। ओला शिव जी ला केहों मत बताबे किहिस, ब्रह्मा जी ला कथों वहू मत बताबे कथे। हैं? होथे कि नहीं होय मन में जलन? देख मोर कामयाबी ल देख नहीं सकत। होथे ना? हाँ, नारद ला भी वइसे होगे। नारद कथे ठीक हे किहिस, नारद निकल गे, चल दिस कहाँ? बैकुंठ। बैकुंठ निकल गे। भगवान विष्णु जे हे शेष के सइया में सुते हे, माता लक्ष्मी जेन हे चरण दबात हे अपन पति के वो, हाँ, अपन पति के चरण दबात हे। तुमन दबाथव नहीं? के झन दबाथव? चलो हाथ उठाओ। कोनो नहीं दबाए। हाँ, कोई बात नहीं। हाँ, लेकिन दबाना चाहिए, अपन पति के सेवा करना चाहिए। काबर? रामचरित मानस में लिखे हे, पति से बढ़ के नारी बर अउ कोई दूसरा देवता नहीं हे बहिनी हो। पति से बढ़ के अउ कोई दूसरा देवता नहीं हे, लेकिन देवता हे भाई, लेकिन पति के सेवा करे के बाद अगर समय अगर बच जथे ना, तो समय बच जथे, तब वो भगवान की भी सेवा करना चाहिए। एकरे बर तो नाचा वाला मन कथे ना, नारी बर कथे कि नहीं कहय? पति सेवा हे दीदी ओ, नारी बर पति सेवा हे ना। अउ पुरुष मन बर कतरो देवता हे बहिनी वो, नारी बर पति देवता हे ना। अउ सेवा काकर करना हे, वहू ल बतात हंव। जइसे भगवान हरि असन हे, ब्रह्मा जी असन हे, शंकर जी असन हे, तइसन के सेवा करना हे ददा ना। हाँ, अउ जे ह पी खा के उन्नत ही, अउ मोर हाथ गोड़ पिरात हे कही, तेकर सेवा ल, गोड़ हाथ ल नहीं दबाना हे। हाँ, विचार ले बतात हंव मैं। देखो भाई, मैं नरी ल दबाय ल नहीं कहत हंव मैं। देख फिर घुसियाहा ढंग के होही त नरी ल दबाय ल कहिके पूरे बदनाम मत कर दो, मैं नहीं कहत हंव वइसन के। हाँ भाई, जे अच्छा पति हे तेकर सेवा करना हे, वही नारी बर देवता हे बहिनी हो। आज माता लक्ष्मी जेन हे अपन पति के चरण दबात हे, हाँ, चरण ल दबात हे, अउ नारी के हाथ में का रथे? सुख, हैं? शुक्र रथे, अउ एमे का रथे? शनि। त सुख ह शनि ल चपक देथे, हाँ, वो भगा जाथे। तब आज दबात हे जइस, प्रणाम मैया, प्रणाम। माता लक्ष्मी कथे, का बात हे नारद, बड़ दिन में दिखे हस गा, अइसे कथे। नारद कथे, का बतावंव माता, हाँ, का बतावंव मैं ह? मैं वहां दे हिमालय जा रहेंव, हिमालय, हिमालय। त हिमालय में कइसे करत रहे नारद? वाह, का बताहूं मैया, मैं तपस्या में लीन हो गे रहेंव। हाँ, मैं लीन हो गे रहेंव। काम विजयी हो के आ हंव दाई, अइसे कथे नहीं। माता लक्ष्मी कथे, अच्छा बात हे, बैकुंठपति भगवान कहाँ हे? सुते हे नारद, चरण दबात हंव, आराम करत हे वो। हाँ, भगवान विष्णु उठिस, प्रणाम प्रभु, प्रणाम। जब अइसे किहिस नहीं, तहाँ नारद के हृदय गदगद होगे। हाँ, प्रभु उठ गे, प्रभु उठ गे, मोला देखत हे। भगवान विष्णु कथे, का बात हे नारद, बड़ दिन में दिखिस जी? का बतावंव प्रभु, हिमालय पर्वत जा रहेंव, गुफा में तपस्या करे हंव, काम विजयी होके आवत हंव कथे। अच्छा बात हे नारद, काम ला जीत दे तैं ह। बड़े बड़े संत ऋषि महात्मा मन नहीं जीतिन, तेला तैं जीत दे। हाँ प्रभु, मैं जीत के आवत हंव। भगवान विष्णु देखिस बहिनी हो, जब देखिस नहीं, त कथे, नारद, तोर मन डोल गे हे, तोर मन डोल गे हे नारद। अउ जेन माता पिता हे ना, ते अपन पुत्र के रक्षा करथे नहीं, करथो नहीं तुमन वो? छोटे से बच्चा हे ना, त ओकर माँ अउ पिता जेन हे ना, वो बच्चा ला बचाए के प्रयास करथे। वो बच्चा अगर आगी के तीर में जही ना, त ओला का कही, बेटा आगी मत छी रे, जर जबे बेटा, जर जबे। पानी में जही, एमे मत जा बेटा, डूब जबे। हाँ, सांप बिच्छू ल पकड़ही त का कही, बेटा डस लिही, मत छी रे, कथे ना। नारद ला भगवान विष्णु कहिस, नारद, तोर मन में जेन बीमारी हे ना, जेमे तोर काम मोह हो गे हे, ये मोह ल दूर करे ला पड़ही। अब ये मोह ल दूर कइसे करना हे, एक प्रसंग अउ आथे, वो प्रसंग ल आप सबके बीच में रखे के प्रयास करहूं एक भजन के बाद। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। अज्ञान ठाकुर, नया रायपुर, ये का हरे? के द्वारा भगवान के चरण कमल में 50 रुपया समर्पित करे हे अउ का लिखत हे, छेरिक छेरा वाला गाना कथे। काली हरे का वो? हव, त आघू ल गा देवत बनही, बन जाही। त चलो तैयार हो जात हो। बोले राजा रामचंद्र की जय हो। चले गए। चलेगा। चलो, आओ, आप सब ला काली छेरछेरा पुन्नी के गाड़ा गाड़ा बधाई हे। अब ये गाड़ा गाड़ा बधाई में सब झन हाथ उठा के बने जोरदार जयकारा लगा देव। बोलिए राजा रामचंद्र की। जय हो, सियावर रामचंद्र की जय। छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर। अइसने बजाहू त बरा रोटी रांधे बरोबर बनही का? दोनों हाथ उठा के बिल्कुल भजन, अंतिम भजन के चलते हैं ना, मतलब अंतिम मंडली है ना, बिल्कुल। तो आप सबके सहयोग, दोनों हाथ उठा के जयकारे से बोला सरकार की। और यही कहेगा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा। धनी रे मुनि रे सब नाचे डुआ डुआ, धनी रे मुनि रे सब नाचे डुआ डुआ। छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा। धनी रे मुनि रे सब नाचे डुआ डुआ, धनी रे मुनि रे सब नाचे डुआ डुआ। छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा। दोनों हाथ उठा के। पगा रे पगा, झुलझुलिया पगा। पगा रे पगा, झुलझुलिया पगा। कारी टूरी गिरला मांगे, टूरा मांगे गाजा रे, टूरा मांगे गाजा। पगा रे पगा, झुलझुलिया पगा। पगा रे पगा, झुलझुलिया पगा। कारी टूरी गिरला मांगे, टूरा मांगे गाजा रे, टूरा मांगे गाजा। छेरिक छेरा छेर बरनी छेर, छेरिक छेरा छेर बरनी छेर, छेरिक छेरा छेर बरनी छेर, छेरिक छेरा छेर बरनी छेर। सूजी रे सूजी, कपड़ा सिले सूजी, सूजी रे सूजी, कपड़ा सिले सूजी। गोरी गोरी चल मांगे होगे ये सूजी रे, होगे ये सूजी। सूजी रे सूजी, कपड़ा सिले सूजी, सूजी रे सूजी, कपड़ा सिले सूजी। गोरी गोरी चल मांगे होगे ये हर सूजी रे, होगे हर सूजी। छेरिक छेरा छेर बरनी छेर, छेरिक छेरा छेर बरनी छेर, छेरिक छेरा छेर बरनी छेर, छेरिक छेरा छेर बरनी छेर। अइसने गाथो भैया तुमन जाथो त, हैं? भारी आनंद आथे ना। पुन्नी के तिहार भारी आनंद आथे। एक झन जाबे त शोभा देथे का? एक झन जाबे शोभा देथे? एक झन गाबे त शोभा दिही का? तो गावे लागो ना, दोनों हाथ उठा के। ओ कहना का? छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर। छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा। धनी रे मुनि रे सब नाचे डुआ डुआ, धनी रे मुनि रे सब नाचे डुआ डुआ। छेरिक छेरा छेर बरनी छेर छेरा, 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 छेरिक बोले राजा रामचंद्र की। बोले राजा रामचंद्र की। आज नारद महाराज जेन हे ना, कहाँ फंस गे हे त मोह में। भगवान विष्णु कथे, नारद, एकर उपचार करे बर पड़ही। हाँ, उपचार जरूरी हे। भगवान विष्णु का करिस, तो एक नगरी के निर्माण करिस। हाँ, सीलनिधि राजा वो नगरी के राजा रिहिस हे। एक माया से प्रेरित करके नगर बनइस, जे नगर के राजा के नाम रिहिस हे सीलनिधि। हाँ, सीलनिधि जेन राजा रिहिस हे ना, त ओकर कन्या के नाम रिहिस हे विश्वमोहिनी। नारद जी जइस जब वापस नहीं, त नारद कथे, रोज के इहीच रस्ता में मैं अथौं जथौं, रोज के आना जाना होथे, लेकिन ये रद्दा में तो एको दिन अतका बड़ नगर नइ देखे रहेंव मैं। हाँ, ये नगर कहाँ ले आगिस होही? हो सकथे मोर आँखी धोखा खा गिस होही का? मैं नइ देख पाए हूँ का? नारद के मन में विचार उत्पन्न हो गे, चलो जाकर देखा जाए। नारद कहाँ पहुंच गे? सीलनिधि के नगर में। अउ सीलनिधि के नगर में जब पहुंचिस नहीं, नारद देखथे बड़ा जोरदार महल हे, जइसे बैकुंठ धाम हे ना, ओसने वो सीलनिधि के नगर विश्वमोहिनी, हाँ, राजा के जेन कन्या हे, वो नगर के इतना सुंदरता हे, इतना सुंदरता हे। नारद देख के मोहित हो गे, बड़ जोरदार नगर हे। आज ले मोर नजर कहाँ रिहिस होही, नइ देख पात रहेंव। हाँ, अब ओकर जहाँ उहाँ के मंत्री हे, तेमन ला पूछिस, "ये राजा महाराजा कहाँ हे?" तो राजा महाराजा अपन महल में हे, किहिस नहीं। तो राजा महाराजा से मिले बर कहाँ चल दिस? ओकर राजमहल में चल दिस। राजा सीलनिधि जब देखिस ना बहिनी, त नारद जी ला एक ऋषि जान के, एक संत जान के ओकर चरण धो के चरण अमृत पीस अउ लेके अपन आसन में सुंदर विराजमान करइस। कथे, "महाराज, आप आए हो तो मस्त बइठ जाव," अइसे किहिस। अउ आसन में बिठाइस, अब बिठा के पूछिस, कथे, "ए महाराज, मोर कन्या के बिहाव करे बर जात हों मेहा, अगर मोर कन्या के ते हाथ ला देख देते, ते जादा अच्छा होतिस। हाथ देख देते।" हमन कथन ना, कोई महाराज आ गे त ओकर हाथ देखत हन। महाराज अच्छा अच्छा बताही त बने लागथे, लागथे नहीं? हाँ, तोर घर में जल्दी अन्न धन आने वाला हे, तोर लइका के भागे, हाँ, हस्तरेखा बतात हे, नौकरी लगने वाला हे, अइसे कही त बड़ा आनंद आथे नहीं? अब ये दे थोड़ा से एकर बर गिरहा हवे त टोरवा देते, जादा अच्छा होतिस। कथे, कथे के नहीं कहाय? हाँ, ओसने नारद जी कर लानिस, विश्व मोहनी के ओकर जब हस्तरेखा देखिस नहीं, नारद देखथे, जेन एकर से बिहाव करही ना, तो अजर अमर। हाँ, ये विश्व में कोई ओला पराजित नहीं कर सके। नारद जब ओकर कन्या के गुण दोष पूरा देखिस नहीं, नारद के मन में मोह उत्पन्न होगे बहिनी हो। नारद का हरे? एक संत हरे, अउ संत के विचार बड़ा शांत होथे। हाँ, संत के विचार बड़ा शांत होथे, लेकिन संत के मन जेन हे चंचलता होगे। अइसने संत कइसे होना चाहिए? शांत होना चाहिए। पर हित सरिस धरम नहीं भाई, संत जेन हे पर के हित ल ही ज्यादा विचार करथे। नारद के मन में मोह होगे, अउ संत जेन हे ना, जे मन के चंचलता हे, मन के चंचलता ला छेरी सन में तउलथे बहिनी हो। छेरी घलोक बड़ चंचल होथे ना। कतिक घर में छेरी हे बताओ तो मोला, के घर छेरी हे? हैं? मन जेन हे ना, बड़ चंचल हे, जइसे कि छेरी हा लुहुर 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 करथे ना। छेरी ल ते कतरो चरा के ले आन, छेरी ल ते कतरो चरा के ले आन, कोट कोट ले चरा के ले आन, लेकिन छेरी हा ते हरियर वाला चारा लेगबे ना, त एक मुंह मारी दिही हो। हाँ, ओला कइसनो ते पेट ला भर के लानते हो कबे ना, माने के बात नहीं हे। ओसने एक झन राजा रिहिस हे, जेकर राज्य में अच्छा संत, अच्छा आदमी के एक विचार खोजे के प्रयास करिस ओहा। तब ओकर करा, राजा करा एक ठन रिहिस कथे छेरी, एक ठन का रिहिस हे? छेरी। त किहिस कथे, अगर जेन ये छेरी के पेट ला भर दिही, ये छेरी के पेट ला जेन भर दिही, ओला मैं अपन आधा राज्य ले दे दूं। देखो, कम बड़े बात हे, आधा राज्य ला मैं दे दूं। बड़ झन आइन कथे, छेरी रोज के लेगे, बस डारा ल काट काट के खवाए, बने बने चारा ल दे। राजा महाराज कर लेगे, राजा महाराज, ये छेरी खन बढ़िया पेट ल एकदम कोट कोट ले खवा पिया के लाने हन, फुल होगे। ये देखो, टेस्ट कर लेव। राजा महाराज ह एक ठन डारा ल टोरे कथे वो, अउ डारा ल टोरे कथे हरियर वाला, अउ छेरी करा अइसे लमाए कथे, हर्र अइसे कहिके, अइसे लमाए नहीं, त छेरी ह एक मुहूं रब ले मार दे कथे। राजा महाराज कहे, कते करा तेकर पेट ल भर के लाने हे जी। हाँ, एकर पेट नी भरे त तो छेरी खात हे। कई आदमी प्रयास करिन कथे, एक संत अइस किहिस कथे, महाराज, आज तक के कतिक आदमी ये छेरी के पेट ला भरे के प्रयास करिस, कतिक आदमी प्रयास करे हे? राजा महाराज किहिस कथे, कई झन होगे महाराज, लेकिन ये छेरी के पेट ला ना कोई नी भर सकत हे। एकर पेट ला कोई नी भर सकत हे। संत किहिस कथे, दे आज ये छेरी ला मैं ले जाथों, ये छेरी के पेट ला भरे के प्रयास मैं करहूं किहिस कथे। संत जेन हे ना, वो छेरी ला धर के अपन घर लेगे कथे। अपन घर जब लेगिस अउ लेगिस नहीं, त छेरी ला डारा नी खवाए कथे वो, न चारा नी चराए कथे। छेरी लेके अपन घर में बांध दिस, अउ छेरी ल जइसे लेके बांध दिस नहीं, अउ छेरी करा एक ठन डारा ल टोर के राख दे रहय कथे। अउ छेरी जइसे वो डारा ला अमरे के प्रयास करे, संत ह ओकर बर राखे रहय कथे, बड़े जान के सोंटा। हव, बड़े जान के सोंटा राखे रहय। छेरी जइसे मैं अइसे कहिके डारा डहा अमरे कथे, अइसे मुहूं ल अमराय नहीं, संत ह रटाक ले मारे कथे छेरी के थोथना ला। छेरी फेर थोथना ल ओ डहा करे, फेर संत ह हलाय कथे अइसे डारा ला, छेरी ह फेर लेगे कथे ओकर मुहूं ल ओ डहा। फेर संत ह रटाक ले दे कथे, छेरी फेर मुहूं ल ओ डहा करे, फेर अइसे संत ह लमाय, छेरी फेर लेगे, फेर रटाक ले दे, संत फेर अइसे लमाइस कथे, छेरी ह ओकर मुहूं ल ओ डहा नी लेगिस कथे। अब ए छेरी के पेट भर गे। अब राजा महाराज कर ले जा जाय किहिस कथे, धरिस कथे छेरी ल ढीलिस अउ धर के राजा महाराज कर लेगे। अउ जइसे ओकर करा लेगिस नहीं, लेगिस तहन किहिस, महाराज, ये तोर छेरी के पेट ह भर गे। ये दोबारा चारा नहीं खाय, ये चारा नहीं खाय, ये छेरी ला अब खवा के प्रयास करो किहिस कथे। छेरी लेके राजा महाराज कर छोड़ दिस। अउ छोड़िस अउ राजा महाराज कथे, चल मैं ट्राई करके देखथों, छेरी खाथे के नी खाय। राजा ह डारा ल धर के अइसे हलाइस कथे, छेरी ह ओकर थोथना ल ओ डहा नी लेके अंते डहा लेगे कथे। हाँ, अब ये छेरी के पेट भरिस कथे। संत कथे, छेरी भूखा हे महाराज, ये छेरी भूखा हे, ये छेरी के पेट भरे नहीं हे, ये कुछ नहीं खाय हे। एक संत के मार परे हे ना, तो संत के मार के कारण इस छेरी के आज जे मन के चंचलता हे, वो चंचलता दूर हो गे। आज वही नारद महाराज जेन हे, एक संत हे, अउ वो संत के मन में का आगे हे, तो मोह आगे हे, चंचलता आगे हे। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। बोल राजा रामचंद्र की जय। तेरे दरबार में ओ हमने बात अजब देखी, इनायत की नजर हर एक पल एक सी देखी। बिगड़ जाए जो किस्मत वो तेरे दर पर बनी देखी, और दे दे हो दिल में तू नाम श्याम का, हो दिल में तू नाम श्याम का, जरा ज्योति जला के देख। चलिए, एकदम सुस्त हो जाथो भैया, बिल्कुल। काली आहू का, हमन आबो का काली? नहीं आवन। आजे भर बिल्कुल दोनों हाथ उठा के। आएंगे मेरे राम जी, जरा दिल से बुला के देख। चलो, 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 जेकर जेकर करा एक हाथ, एक हाथ उठाओ, एक हाथ वाला मन के झन, एक हाथ वाला नहीं दिखत हे, एती कोनो भैया, एक हाथ वाला, आदरणीय भैया दो हाथ, अब दो हाथ वाला मन के झन, भगवान राम सरकार के झन दो हाथ हे, बीच में पोंडा होगा। नहीं हे दीदी, आप मन के पास दोनों हाथ उठा के बिल्कुल मीठी मीठी ताली के साथ कहना का। आएगा, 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 आएगा मेरे सांवरा, दिल से बुला के देख। आएगा मेरा सांवरा, दिल से बुला के देख। दिल में तू नाम श्याम का, दिल में तू राम नाम का, जरा ज्योति जला के देख। आएगा, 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 आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के देख। आएगा मेरे राम जी, दिल से बुला के देख। दोनों हाथ उठा के। किस्मत के ताले खोलना रामा के हाथ है, ओ भक्तों, रामा के हाथ है। किस्मत के ताले खोलना रामा के हाथ है, ओ भक्तों, रामा के हाथ है। किस्मत के ताले खोलेगा, किस्मत के ताले खोलेगा, जरा ताली बजा के देख। और बिन प्रकाश का उजाला हो नहीं सकता। बिन प्रकाश का उजाला, बोलो ना भैया, हो नहीं सकता। बिन दिल का कोई दिल वाला हो नहीं सकता। अरे बिन प्रकाश का उजाला हो नहीं सकता, बिन दिल का कोई दिल वाला हो नहीं सकता। और जो ना बजाए मेरे राम जी के दरबार में ताली, वो मेरे राम का दीवाना नहीं हो सकता। तो ताली बजाइए ना, दोनों हाथ उठा के। आएगा, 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 आएगा। मुख से आवाज। आप लोग गाते नहीं हो, बिल्कुल गाना भी है। आएगा, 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 आएगा। अब मोर भैया, एती के चुप्पे बैठे करण भाई, आदरणीय, सब लोग बिल्कुल गाना है। आएगा, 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 आए, दोनों हाथ उठा के। आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के देख। जय हो। आएगा मेरे राम जी, दिल से बुला के देख। दिल में तू राम नाम का, दिल में तू राम नाम का, जरा ज्योत जला के देख। आएगा, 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 आएंगे मेरे राम जी, जय हो। हरि का साथी श्याम है, यारों का यार है, ओ भक्तों, यारों का यार है। हरि का साथी श्याम है, यारों का यार है, ओ भक्तों, यारों का यार है। किस्मत की ताली खोलेगा, किस्मत की ताली खोलेगा, ताली बजा के दे। नीम के जैसे मैंने छाँव नहीं देखा, नीम के जैसे मैंने छाँव नहीं देखा। पूरे छत्तीसगढ़ घूम लिया, लेकिन मैंने ढाबा जैसे गाँव नहीं देखा। तो दोनों हाथ उठा के, आएगा, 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 आएंगे मेरे राम जी, दिल से बुला के दे। जय हो। आएगा मेरे राम जी, दिल से बुला के दे। दिल में तो नाम श्याम का, दिल में तो राम नाम का, जरा जोत जला के दे। काली कमली वाला, दोनों हाथ उठा के, काली कमली वाला मेरा यार है, यार है। काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ, काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए, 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 काली कमली वाला मेरा यार है, यार है। काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। ओ, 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 मेरे मन का मोहन तू दिलदार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है। बोल राजा रामचंद्र की। भार्गवी ध्रुव, तेजस्वी ध्रुव की तरफ से पूरे 500 रुपए की सप्लीमेंट। बोलिए उनकी जीवन भक्ति की, एक बार जोरदार ताली बजाएंगे ऐसा दाताओं के लिए। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। राजेंद्र साहू, सहायक ऑपरेटर बिजली विभाग के द्वारा भगवान के चरण कमल में 51 रुपया समर्पित करे हैं। बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय हो। और अनन्या चक्रधारी, मीनाक्षी चक्रधारी, विपिन चक्रधारी द्वारा पूरे 110 रुपए की सप्लीमेंट। चलिए एक बार जोरदार ताली बजा देंगे ऐसे दाताओं के लिए। और अभी 501 रुपए भैया जो दिए थे, उनका एक फरमाइश आया था, आतो माटी दिली रखवाला रे, आदिवासी झंडा रखवाला। बिल्कुल भैया, आपके फरमाइश बिल्कुल पूरा करबो। चलो, भजन के साथ जुड़न। बोल राघवेंद्र सरकार की जय हो। आप सबके बीच वो माता रानी के दरबार चलन, एक जस गीत बहुत देर से निवेदन आ रही, तो आवा, एक माता रानी के जस गीत आप सबके बीच रखे के प्रयास करो। तोर भुवना ओ माई, तोर भुवना, तोर भुवना ओ दाई, तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, मोर कांकेर वाली तोर भुवना। चहके चिरैया बोले वो, मोर राजापारा वाली तोर भुवना। दोनों हाथ उठा के। मैया बोले वो, ए काकर पानी तोर भुवना। तोर भुवना गो दाई, तोर भुवना। तोर भुवना गो दाई, तोर भुवना। जागे चिरैया बोले वो, ए काकर पानी तोर भुवना। जागे चिरैया बोले वो, ए काकर पानी तोर भुवना। जय हो मैया। दोनों हाथ उठा के बोले माता रानी की। का बोली बोले मैया बड़की परवना। बड़की परवना मैया, बड़की परवना। का बोली बोले मैया बड़की परवना। बड़की परवना आई, बड़की परवना। का बोली बोले दुनो गो, का बोली बोले दुनो गो, महामाया दाई तोर भुवना। जागे चिरैया बोले वो, ए काकर पानी तोर भुवना। जागे चिरैया बोले वो, ए काकर पानी तोर भुवना। का मेर हे मैया बड़की परवना। बड़की परवना मैया, बड़की परवना। का मेर हे मैया बड़की परवना। बड़की परवना, बड़की परवना। अब सब ला गाना हे का? भगवान राघवेंद्र सरकार के दरबार में पहली बलि दे रहे मैया, तो गाना आप सब ला कहना का? रिहर्सल हो जाए, हो जाए, हो जाए। बड़की परवना दाई, बड़की परवना। ये आपके लाइन हे। मैं का बोलूं? का बोली बोले मैया बड़की परवना। आप मन ला बोलना का हे? बड़की परवना दाई, बड़की परवना। दोनों हाथ उठा के, चलिए, रिहर्सल हो जाए। का बोली बोले मैया बड़की परवना। हाँ, हाँ, जमा। बड़की परवना दाई, बड़की परवना। ये आपके लाइन हे दीदी, है ना? तो ये ला गाना हे आपको। का बोली बोले मैया बड़की परवना। का बोली बोले मैया बड़की परवना। चलिए, दोनों हाथ उठा के बोले माता रानी की। और मीठी मीठी ताली से कहना का। का बोली बोले मैया बड़की परवना। बड़की परवना, बड़की परवना। का बोली बोले मैया बड़की परवना। बड़की परवना, बड़की परवना। का बोली बोले दुनो गो, का बोली बोले दुनो गो, ए काकर पानी तोर भुवना। जागे चिरैया बोले वो, माया माई तोर भुवना। जागे चिरैया बोले वो, माया माई तोर भुवना। राम राम बोल मैया बड़की परवना, बड़की परवना दाई, बड़की परवना। राम राम बोल मैया बड़की परवना, बड़की परवना दाई, बड़की परवना। माई माई बोले दुनो गो, माई माई बोले दुनो गो, माया दाई तोर भुवना। जागे चिरैया बोले वो, काकर पानी तोर भुवना। जागे चिरैया बोले वो, माया दाई तोर भुवना। तोर भुवना वो दाई तोर भुवना, तोर भुवना वो माई तोर भुवना। जागे चिरैया बोलिए राजा रामचंद्र की जय हो। सज्जनों, आज भगवान श्री हरि के कृपा से ये माया नगरी के निर्माण होगे, जिहां नारद जी ने विश्व मोहिनी के ओकर हस्तरेखा देख के मन में एक कामना के उत्पन्न होगे कि काश मैं ही ये स्वयंवर में भाग लेके ये कन्या ला विवाह लेतेंव। ये नारद जी के मन में मोह उत्पन्न होगे। पर नारद जी विचार ये करिस वो कि मोर असन जटाधारी ला, वीणाधारी ला, न रूप में न रंग में, अइसन ला कहीं राजा के ओकर कन्या मोला बिहाव करही, हैं? मोर गला में जयमाला डालही। मन में विचार करिस ओहा। अब विचार करे के बाद भगवान विष्णु असन कोनो सुंदर नहीं हे। देखो, नारद ला विचार आगे कि मोर हरि के समान अउ कोनो दूसर सुंदर नहीं हे। भगवान हरि करा जाओं अउ जाके ओकर हरि मुख ला मांग लेंव किहिस। नारद के विचार देखो, भगवान हरि ला विनय करिस कि प्रभु, आप अपन हरि मुख ला मोला प्रदान कर देतेव। काबर कथा ला थोड़ा से सटीक मिले थो ना, काबर सबके मन होथे ललाइत, लइका मन बड़